सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मोकामा में राजद त गोपालगंज में भाजपा के उम्मीदवार जीत कैलन हासिल। अइसे देश भर के 7 विधानसभा में उपचुनाव होयल, जेकरा में 4 सीट भाजपा के खाता में गेल। ई बच्छर के अंतिम चंद्रग्रहण कल सांझ पहर 5:20 से 6:25 तक लगत। गुजरात में चुनावी रैली के संबोधित करित प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि घृणा फैलावे वालन के बाहरे फेंक देवल जाए। सुप्रीम कोर्ट के मुख्य न्यायाधीश उदय उमेश ललित 6 गो फैसला अंतिम दिन सुनैतन। पटना से अपहरित कपड़ा व्यवसायी अमरजीत महतो के नवादा से बरामद कैल गेल। अगला बच्छर कोविड वैक्सीन के 5 करोड़ खुराक हो जाए बेकार। हिंदी साहित्य के आलोचक मैनेजर पांडे के होयल निधन, उ 81 बच्छर के हलन। मिस्र में जलवायु परिवर्तन के लेके जुटलन दुनिया के 100 देश के प्रतिनिधि। अमेरिका के टेक्सास और ओकला में तूफान से भारी तबाही, 2 आदमी के है मौत के खबर। तंजानिया के विक्टोरिया झील में गिरल एगो यात्री विमान, जेकरा में 59 यात्री सवार हलन, 19 आदमी के है मौत के खबर। पाकिस्तान में चीनी श्रमिक अब बुलेट प्रूफ गाड़ी से चलतन। गया जंक्शन के भव्य बनावे लेल सर्वे के काम शुरू कर देवल गेल। डुमरिया में महिला के डाइन बता के जरावे वाला आदमी के कैल गेल गिरफ्तार। हिंदी सेवा न्यास बदायूं में कैल गेलन गया के साहित्यकार डॉक्टर रामकृष्ण और पत्रकार सुनील सौरभ सम्मानित। नशा मुक्ति लेल गया जी में लगावल गेल दौड़। और कुछ खेल के समाचार। T20 विश्व कप के सेमीफाइनल में भारत जिम्बाब्वे के 71 रन से हरा के पहुंचल त उन्हें दक्षिण अफ्रीका नीदरलैंड से हार के पाकिस्तान के सेमीफाइनल में पहुंचा दिलक। ऐसे पाकिस्तान बांग्लादेश के हरौलक। श्रीलंकाई क्रिकेटर धनुष्का यौन उत्पीड़न मामला में सिडनी में कैल गेलन गिरफ्तार। हॉकी प्री लीग में भारत स्पेन के 3 गोल से हरा दिलक। चल चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।